ओकर बाद ताकत लगथे, ताकत नहीं लगा सके लगथे। पसीना देखो, इतना पसीना। नहीं दिखा। तो संगवारी, हमर चैनल के लोगो बनवात हन अभी, तो अभी खैरागढ़ में हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, हिमेन वर्मा के एक नया व्लॉग वीडियो में सब मन के स्वागत है संगवारी। तो चैनल में नए हो तो चैनल सब्सक्राइब करहू, वीडियो लाइक करहू। तो संगवारी हो, अभी सुबह के टाइम में देखो प्रतिमा करत हे सब्जी के तैयारी, अभी बनाही संगवारी हो मसूर। मसूर चोला। देखा का हे तिथे में? का हे तिथे? ये देख संगवारी हो, काय किथे ना, काय बिचे किथे जे? देखा, गोटी हे का? नहीं, अच्छा। लखोड़ी के बिचे किथे, जिल्लो। जिल्लो बिचे। जिल्लो बिचे, लखोड़ी भी संगवारी हो, बालबे तभो ले अच्छा से चुरे नहीं, अउ कनकट टाइप से जनाथे, तब भी बिना तो ज्यादा नहीं है। एकदम छोटे छोटे दिखथे। गोटी नहीं है ही, गोटी टाइप से एकदम चबाथे। वो गेहूं। गेहूं है, राहर के है। थोड़ा थोड़ा। तो निमेरा संगवारी हो, ओकर बाद बनही साग सब्जी मन अभी महंगा, तो कभी कभी यही चलाए लगथे। आलू डाल के। आलू डाल सकथे, अदौड़ी बार डाल के बनाथे बरी, वो अच्छा रहिथे। पानी नहीं गिरा संगवारी, देखो बादल इसने ढके रहिथे, बिल्कुल पानी नहीं गिरे। काला? काला रांधू तो कहा? वो बाली चूर जी। तो बस मशीन के पाइप में संगवारी हो। शिवाय कहाँ है? शिवाय बेबी मन संग गे, माधारी का जात हबी। बेबी उधर संग गे हवे। तो अभी संगवारी हो, एला धोहूँ, फिर गरम पानी थोड़ा देर भिंगा के रखो, फिर डालहूँ। फिर चलो, बनाहूँ चलो, मसूर चलो। सब्जी। चलो, चलो, चलो। चलो, चलो, चलो। टीवी चलत हे, राशिफल दिखात। ए, नहीं खाए का? तो बने रहो संगवारी हो व्लॉग में। मोर राशिफल देखन धर मोला। तो संगवारी हो देखथन कैसे चलत हे खाना पीना की तैयारी। देखो अब रांधत हे आलू डालत संगवारी हो थोड़ा से। अपन काय डाल के मसूर सब्जी में बताही संगवारी हो अभी। लहसुन कम हे का? ये ठीक है। ये कहाँ रे संगवारी हो, कमेंट में बताओ कैसे दिखत हे। कहाँ गलत रे? नहीं बता देता। फिर नहीं। आमा, आमा के बस सुखो के खोइला बना संगवारी हो, ते हरे ये टमाटर, आलू, मसूर। ओ हाँ, उबाला। मसूर अभी उबाला संगवारी। तेल थोड़ा से। सिवाय का है? बाहर पानी गिरी, नहीं गिरी, तो जल्दी से सुखो इसका कपड़ा उपड़ा। हाँ, सुखो। बादल ढके संगवारी हो, पानी गिरिस नहीं गिरिस पता नहीं, एकदम ही ज़्यादा ढके है, बिल्कुल पानी नहीं गिरत है, तो बदनाशक मार डरे हैं। और अच्छा साफ हो गया संगवारी हो, एकदम क्लियर हो गया। बस पानी डालना है और पानी डाल के खातू कचरा डालना है संगवारी हो। पूरा फेंक देथे सिवाय मन ह सोफा मन के पूरा कवर ला। ये सिलत बनही का प्रतिमा? ये कवर ला मतलब ऐसे कि नहीं बने? हैं? नहीं, ऐसे सिलवे भैया अलग से कवर। और बहुत महंगा में ले रहा हूँ ला, 1300 रुपये ले रहा हूँ संगवारी हो अतना ला। तो तीन ठन के सेट 1300 रुपये में ले रहा हूँ ला। आय। तो बने रहो संगवारी हो व्लॉग में। मैं जाहूँ खैरागढ़, थोड़ा सा मोबाइल बनवाना है, तो खैरागढ़ जाहूँ संगवारी। तो बने रहो संगवारी व्लॉग में। कल भी गे रहे तो चूड़ी उड़ी सब ले हैं, बने रहो। तो संगवारी हो, मैं जात हूँ खैरागढ़, कल भी गे रहे हूँ। अपन गेट साफ करो संगवारी हो, एकदम पसीना पसीना। अरे, गेट साफ करे हो कहा थे, सिवाय मन ओती खेला थे। धूप ला देखो कैसे निकले हैं। आजा, हट दे नोमित, हट दे। ओह, ट्रैक्टर, ट्रैक्टर कहाँ गे रहे से? मैं एकदम इतरा थे संगवारी। अभी जात हूँ, तो रति में भी पोछा मारिस हे। ये मरा गया पोछा कि बचे हैं? पूरा गेट जाम हो जाथे संगवारी हो। चलो मैं आप मन ला दिखाहूँ, एला लगाए हंव मैं सही में, कोई मत लगाओ, अइसन करके बतात हंव, आप मन ला दिखाहूँ। लइका ल मारत हे, देख ले संगवारी हो, विचित्र हो। ओकर चड्डी फोसा, चड्डी निकालो। मैं बताहूँ सही। कोई मत लगाओ संगवारी हो, एकदम कड़ा हो जाथे, निकालत हे एकदम हालत नहीं, एक नंबर गेट हे गा। और एक बार मिट्टी निकली संगवारी हो, देखो पूरा जाम हो जाथे मिट्टी के कारण। अइहा ओकर बैरिंग कट गे जी, छर्रा। बैरिंग फूट गे संगवारी, तो बहुत एकदम फ्री सब। ओकर बाद ताकत लगथे, ताकत नहीं लगा सके लगथे। पसीना देखो, एकदम पसीना। नहीं दिखाथे कुछ कर। पूरा चिक चिक। आ जा बेटा। ए शिवाय फेर कहाँ चल दिस? शिवाय, चला। ए ना, एती आ। मोला जात के देख। खड़ा कर जात तो चप्पल एमे छोड़ दिस हो। आ गए। बला ना, नोमित, बला। ओ मोला जात हे कि ना? आ तो लिहा दूँ, आ तो। नड्डा दूँ, नड्डा ले। शिवा, कहाँ जात हस? कहाँ जात हस? पति। भैया कते? नड्डा देर में खा डलिस। मारे थे। काम बचे अभी तो। मत ना बेटा। हैं? अब तो चड्डी भोसका ते है। फिर गे से सुसु करेस का? शिवा? नहाबे? तम धूप निकले संगवारी हो, देखो, अउ बड़ा धूप है। देखा काका मुंडी काट देस रे। हैं? कोन रे बाबू, हे रे टोनही का रे। काला का? ना, ना, चाबी? नहीं, नहीं तो मैं। कहाँ जाबे? ए, ले ले। ले जा। देखा कर। ये। चालू कर दिस। देखा तो ऐसे। ले चालू करके दिखा। हाँ, चालू कर दिस। अब पीप बजाही। हो गए? हाँ। देखबे ना, आगिल चला का रे। भारी होशियार हे से। मते कहाँ चगे बाबू गिर गए। चलो उतरो, मैं जाहूँ। उतरो रे। आय? नहीं उतरस? जा नहा तहन लेगहूँ तोला। जा नहाबे पहिली तब लेगहूँ तोला। बंद हो गए। चल, चल। देख ले बेटी। आय? जाके देखबे। बुझा गए। बंद कर। सीख गए, चालू कर देता, चाबी लगा के चालू कर देते। उतर ना रे। चल, चल बेटा, उतर, जा नहाबे, जा नहाबे, तहन इहें जाबो गाँव। शिवा? तो बने रहा संगवारी हो ब्लॉग में। ओहो। अभी रोड में खड़े हूँ, कॉल आ रही इसको। देखो संगवारी हो, मेर पूरा पानी नहीं गिरे, धान मन ला देख लो, सबके धान पूरा ऐसे ही संगवारी हो, नारी अउ बोता मन। तो बरहा वाले मन के भी अच्छा से पूर्ति नहीं हो संगवारी हो, जेकर बोर अच्छा चलत हे, ओकर पूर्ति होथे। तो अभी निकलत हूँ संगवारी हो खैरागढ़ बर। तो अभी गाँव से लगभग 1 किलोमीटर आ हूँ। और कॉलेज तो रुके रहो संगवारी, तो बने रहो संगवारी ब्लॉग में। सबसे पहले मोबाइल बनाओ, बने रहो संगवारी। तो संगवारी हमर चैनल के लोगो बनवात हन अभी, तो अभी खैरागढ़ में हन। देखो किशन पेंटर के पास हन संगवारी अभी, जो पेंट करत हे, लोगो निकालत हे अपन हिमेंद्र वर्मा ब्लॉग के भी चिपकात हन हम भी गाड़ी में। तो संगवारी हो, अभी हन छत में, अउ मैं आ गे हूँ खैरागढ़ ले, अउ मोर हिमेंद्र वर्मा ब्लॉग के एक ठो लोगो बनाए हूँ संगवारी हो, जोला बाइक में सामने में चिपकाए हन, अउ प्रतिमा भी हे देखो छत में। छत में यहाँ संगवारी हो, शॉर्ट वीडियो बनाए बर। अउ पानी गिरे संगवारी, एकदम हल्का फुल्का भी पानी गिरत हवे। अउ अब बेंदरा मन कूद दे संगवारी हो, देखो अभी आती ये छानी मन ला ओ दिन देखात नहीं कूद रहिस हे, पूरा फोड़ डले हे। मस्त बादल के नजारा। नहीं है कल। वो चिड़िया सिवाय नहीं, तभी देखती चिड़िया। बादल ढके संगवारी, लेकिन बिल्कुल भी पानी नहीं गिरत हे। कैसे हो? हाँ। देखो संगवारी हो। तो हमन लाइव भी आबो संगवारी हो, आप मन देखो। लाइव आबो संगवारी हो, चालू करत हन लाइव आए के। मैं एक बार बस आऊँ लाइव। मैं नहीं आऊँ ना अभी एक बार। हाँ। बस जब कुछ कुछ होही तो लाइव दिखाबो संगवारी हो आप मन ला। तो हमर ब्लॉग ला जरूर देखो। सिवाय कहाँ पता नहीं है। नीचे में हवे अभी। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में, अभी शॉर्ट वीडियो शूट करत हन एक ठो। बने रहो संगवारी हो ब्लॉग में। तू उतरबे? काला तू उतरबे रे? तू उतरबे? तो संगवारी हो अभी झूला देखो, रात के समय हो गए, शाम के 7 बजे हे। कैसे बेटा? झुन्ना बेटा, झुन्ना खेलत हे। झुन्ना खेलत हस? आय? अउ कढ़ी साग रांधे संगवारी हो, देखो पूरा सब्जी खाना ज्यादा वीडियो दिखथे। देखो घर के दूध के। रात के ब्लॉग ला ही खत्म करत हन संगवारी हो, फिर मिलबो नया ब्लॉग में। अभी शिवाय ला झुन्ना झुलाथन ना बेटा।